धीरे से धरबे त गुदगुदी लागथे रे, बने जोर से धर। ले, बने जोर से धर। सातू सातू दिन लगा छुबे त गुदगुदी लागथे। हाँ, ले चल, हैं। ले बैठ गे। हाँ। ले बैठ गे, चल। चल। ले चल। चल। तोर मया के गाड़ी। ले ना, अत्ते बड़ के ब्रेकर नहीं दिखत हे बे? देख के लेबे केहेंव त गिरा दिस, अउ गिरा के एकदम सुते हे बस। रहा उठा देता बन। रंगो। आई? रंगो? कइसे करथे का तुम? रंगो। मर मुर गे का भगवान? रहा देखन दे गई ना। रंगो। आई? कइसे लागत हे? बने पानी झड़ी में दनकत हे। या, ओना कबर ब्रेकर बना दे रहिस ओ। वाह। या, गिर गे रहिन का नोनी? ता गिरा दे रहिस मोला ते, हाँ। या, तुहर कॉलेज आ गे नो? हाँ, ये दे तुहर कॉलेज। चल ना, दंदन दंगन दंगर खुश हो। वाह। काबर जाबे ते मोर कॉलेज में? लइका मन देखही त मोर नमस्ते सा नी कही या। नमस्ते कही, कोन बइहा पगला गे कि तोला मारे बे कुदई, तै मार खाबे, तोर साथ में मैं भी मार खाहूँ। चल ना, आज भर जाहूँ, चल ना। नहीं, आज मत जा, मोर पहला दिन हरे, मत जा ते, हाँ। ऐसे का? हाँ। अउ तोला के बजे लेगे लहूँ? मोला? हाँ? 4 बजे से ना बे। 4 बजे हो? हाँ। चल, उमई लगाबे। हाँ, फोन लगाहूँ, हैं? ले, टाटा। बाय बाय। बाय। बाय बाय। ले, ठीक। चल रे, मोचकोच के मॉडल। टारे नारे नारे नारे। ते कल ऐसे करथो, आज मैं ना भैंसा वैसा चराल नहीं जाऊं, इकर कॉलेज कर कैसन कैसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे तेरे इकर बैठ के देखूं जा। ले ना, इतना टाइम हो गया, लेकिन चांदनी सामान के कोई पता च नहीं है। कॉलेज हरे 10 बजे के, लेकिन अभी नहीं आए। ते कल ऐसे करथों, मैं है ना के उकर मन के इंतजार करथों, और मन है साथ में जाऊं, तब तक के लिए आराम करथों, बहुत थक लगा थे। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैंने अपने कॉलेज में भी नहीं देखा था। तोर भागे म होही तिही ला देखबे पठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा। एला तो एतवार के दिन बनाए हे तइसे लागथे। अरे यार, इसकी खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं। इसकी गुलाबी गुलाबी गाल। कहाँ हे, चेपटा चेपटा दिखथे रे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकदम झूंझी परेती न सन। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। मर जाही का रे? अरे यार, जब से इस लड़की को देखा है ना, पता नहीं मेरा बार बार ही जोर जोर से धड़के जा रहा है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। ओ, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई क्या लगती है। मारिस ते दिखाई नहीं देथे का ओला? मैं कहे रहेंव ना, एक तो मन खतरा गाड़ी चलाथे, आगू ठोके नहीं सके, पाछू ठोक देथे, मारो, मारो। लगथे लड़का हरे तइसे लगे, इतना जोर से धक्का देके ओकरा आराम के साथ जाके खड़ी बे, कुछ नहीं जाना करके रहा, तोर मजा ल बताऊं। अरे मिस्टर, अंदर के दिखाई नहीं देथे, आके सीधा टक्कर मार के चल जाथे बस तैं, हाँ? ओए, ओए, हेलो, गलती तोर हे, गलत साइड से तैं आवत हस, टक्कर तैं मोला मारे, समझ गया? अउ गलती तोर हे, चुपचाप सॉरी बोल अउ यहाँ से निकल तैं बन। ओए, गलती मोर नहीं हुआ, गलती तोर हे। मैं तो बड़ा समझात हूँ, मगर तोर आँखी दिखाई नहीं देथे बे, हैं? जानत हो, जानत हो, तुम्हर जैसे लड़का मन कोई भी अकेले लड़की देखना, लाइन मारना चालू हो जाथे, लाइन मार रो। ओए, कौन सा अपन खूबसूरती का इतना घमंड करत हस? अरे ओए पागल लड़की, तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस अउ कतकोन चल गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली हस? चल हट। ओए, जा, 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 तोर से लड़का ना मोर कॉलेज में कतना है, मगर तोर जैसे नहीं है। खड़ूस जो मोर से बात करे, सोच समझ के बात कर। ए, ओए। संभाल के बात कर। You are right खेखड़ी, तुम ठीक बोल रहे हो। एक झापड़ देना रे, सब बत्तीसी खाल खाल कर झर जाही रे। मेरा खुद ओए हेलो, गलती तोर हे, चुपचाप सॉरी बोल अउ यहाँ से ना निकल तैं बन। ओए, गलती मोर नहीं हो तो मैं काबर सॉरी बोलूं? तोर गलती हरे ना, तैं सॉरी बोल ना अउ तैं यहाँ से जा ना। ओए, लड़की है, लड़की की तरह रह। ओए। कितना खड़ूस लड़की यार, लगथे किसी अमीर बाप की बिगड़ी औलाद है। इसकी जुबान को तो देखो, कैसे कैंची की तरह चिक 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 चल रहा है। खैर छोड़ो, लगथे वो भी यही कॉलेज में पढ़थे अउ मैं भी यही कॉलेज में जावत हूँ। अउ हमर जैसे कि वही कॉलेज में जाही ना, हमर दूनों झन के तो रोज मिलना जुलना रही। अउ जब रोज मिलना जुलना रही, जब कॉलेज में देखबो तो एक दूसरे ला फिर रोज रोज झगड़बो, एकर से अच्छा एकर से दोस्ती ही कर लेथों। आज खैर छोड़, एकर से गलती चाहे ओकर रहे चाहे मोर रहे, वहीं जाके एकर से माफी मांग लेथों अउ एकर से ना दोस्ती कर लेथों। दोस्ती करबे तहन प्यार करहूं कबे, तहन एकर सहारा देव खड़े हे ते तोर चुम्मा लिही। इतना गोंदई गोंदूंगा बेटा, रा, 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 कब। ओए, हेलो। हाँ, बोल ना। सुनत हस, मैं आज ना अपन पहले दिन कॉलेज में जावत रहेंव, एकर सेती जल्दी जल्दी में जावत रहेंव ना, तोला देख नहीं पाएंव अउ मोर से गलती होगे, एकर सेती तोर से टक्कर होगे, एकर लिए I am sorry. ओहो, लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अगर दूसरा लड़का होतिस ना, तो मोर से झगड़ा करना बैठ जाते। अउ अच्छे लड़के हरे, कइसे लगथे? अरे यार, वो सॉरी बोलिस हे बे, मोला बहुत बोलिस हे। अब मोरो तो गलती हरे ना, तो मैं भी सॉरी बोल देथों। अगर मैं सॉरी नहीं बोलूँ ना, तो मोला ना जाने का का बोलही वो, तेकर ले सॉरी बोल देथों। ए, रेटही सेटे हो जाही का रे? अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। अरे यार, जल्दी जल्दी में हो रहे हों, मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिसे, कोन जाथे, कोन आथे, इस करके। आज मोर पहला दिन रहिसे ना, तेकर वजह से अब मोरो से गलती हो गया, अब महूं माफ कर देना, सॉरी। It's okay. अरे यार, अभी तो इसकी जुबान कैंची की तरह चिक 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 चल रहा था। ये क्या, मैंने प्यार से सॉरी बोला, एकर तो बात करके पूरा तरीका ही बदल गया यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिले, अब एकर नाम पूछ लेथों। सचमुच कतना सुंदर हे। अब जाके ना एकर नाम ही पूछ लेथों। हाँ, नाम पूछबे, तहन कोन गांव रथबे कबे, तहन काकर टूरी अस, तहन मोबाइल नंबर, तहन दिन्नड़ दिन्नड़ मैसेज भेजई चालू। मत बताबे खुशबू, नामे बस ल झन बताबे रे। ओए हेलो। हाँ, बोल ना। वैसे तोर का नाम हे जी? वैसे मैं काबर बताहूँ मोर नाम ला? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताहूँ मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के तैं का करबे? ए आमा चटनी डारही तहन कॉलेज में दूनों झन खाहू। अरे यार, जैसे कि तैं कॉलेज आबे ना, एक आध दिन कॉलेज नहीं आबे, पता है तोर नाम का नाम हे? अच्छा, ये लड़का सच बोलत हे बे, अउ मोरे कॉलेज पढ़त हे बे। चल नाम ही बता देथों। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाव गाँव पता रही ना, तो दोस्ती यारी भी बढ़ जाही, अउ दोस्ती यारी भी बढ़े ना, तो मोला बहुत काम आही। तो कल नाम ही बता देथों, चल। वाह रे तोरई मुँह के ठुरी। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला बोलेस ना तैं, हाँ? हाँ, तोर नाम का नाम हे? वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाह, कतना सुघर नाम हे एकर, खुशबू। नाम हे खुशबू, एक दिन सूंघेंव त पूरा रही बदबू। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला तैं हा बोले वाले। अच्छा। तोर का नाम हे बता ना। अच्छा, मोर नाम जानना चाहथस? हाँ। मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। नाम हे रोंगो, खुशबू के अंग रक्षक, बॉडीगार्ड। नाम हे रोंगो, अउ मोर खुशबू तन ओधियई तेला। ओए हेलो, वइसे तैं कहाँ रहिथस? ए ह मसान गड्ढा म रथे जाबे। कहाँ रही बपरी, अपन घर दुवार में रहत रही। पूछो भाई, वइसे हर चीज बताना जरूरी हे? नाव गाँव ला तो पूछ लिस, मोर से हर चीज काबर पूछत हे बस तैं? अरे यार, जइसे कि तैं एक आध दिन कॉलेज नइ आबे ना, जब हमर टीचर मन कुछ भी होमवर्क दिही अउ तोला पता नइ रही, तो जब तोर गाँव के नाम पता ही नइ रही, तो मैं तोर पास जाहूँ कइसे अउ बताहूँ कइसे कि हमर टीचर मन ये होमवर्क दे? एकर सेती ना, मैं तोर गाँव के नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, ये तो मैं सोचे नइ रहेंव। चल, बता ही देथंव। सुन ना। मन में पहला लड्डू फूटा। सुन ना। हाँ, बोल ना। मोर गाँव के नाम ला बोलिस ना तैं, हाँ? हाँ? वइसे मोर गाँव के नाम हे रवेली। अच्छा, मतलब तैं रवेली रहिथस? हाँ। अरे यार, रवेली तो मैं बहुत जाथंव, लेकिन आज तक तोला कभू नइ देखेंव वहाँ। तहूँ जाथस? हाँ। लेकिन का करे, मैं तो तोला कभी देखेच नइ हंव वहाँ। ए, डिंगरा टूरा कोई ठिकाना नइ रहे, काकरो घर में हो खुसर जाथे। अरे यार, रवेली में मोर बहुत सारा दोस्त हे, छोटू गुलशन जइसे। खैर, ओला छोड़। अच्छा सुन ना। हाँ? तोर गाँव के नाम ला बता ना तैं ह। अच्छा, मोर गाँव के नाम? मोर गाँव के नाम तो हे ओ नुआ। उपा झपा गे रे साले कनवा। मस्त नाम हे। खुशबू, वइसे तोर बाबूजी के का नाम हे? वइसे तैं काकर बेटी अस? बता मत रे। बता नहीं, नहीं बतावंव। चल बता। सुन ना। हाँ, बोल ना। मोर पापा के नाम ला बोलिस ना तैं? हाँ, तोर पापा के नाम? मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी अस? हाँ, हाँ, मैं ओकरे लड़की हरंव। अच्छा। ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे अउ ये गोवर्धन साहू के साथ मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। आज तक मैं सोचत रहेंव कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ अपन बाबूजी के बदला लों तो लों कइसे, लेकिन मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर है मगर अंधेर नहीं। आज ऊपर वाले ने आज मुझे वो मौका दे ही दिया। अब गोवर्धन साहू के बेटी के साथ मैं प्यार के नाटक करहूं अउ ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूं, इतना फंसाहूं कि वो मोर बिना एक पल भी रह ना सके। तब जब वो मोर प्यार में पागल हो जाही ना, तब ओला अपन आप से बहुत दूर कर दूं। तब जब दूर कर दूं ना, रोते बिलखते तड़पते जब अपन घर में जाही ना, तब ओकर हालत ला देख के गोवर्धन साहू बोलही, "बेटी, तोला हो का गे हे?" करके। तब ओकर रोना तड़पना ला देख के गोवर्धन साहू अपन बेटी के खुशी के खातिर मोर घर में आही अउ बोलही, "राजा, मोर बेटी ले रख ले।" तब कतना इज्जत वाला बनत रहिस ना, धन दौलत इज्जत वाला, ओकर इज्जत ला मैं अपन जूता के नीचे में दबा के रखहूं। गोवर्धन साहू, बेइज्जती होय के अब तोर पारी हे, बेइज्जती होय बर तैयार हो जा। ये टूरा गुंडा लहुटत हे रे। खैर छोड़, लेकिन एला अपन दिल के बात बोलों तो बोलों कइसे? ले देखते हो अभी दोस्ती होय यार, कहीं अपन दिल के बात ला बताहूं तो दोस्ती टूट न जाए। खैर छोड़, अपन तरफ से प्रयास कर लेथंव, कोशिश करे में जथे का। चल पूछ के देखथंव। ओए हेलो। हाँ बोलो। पता हे खुशबू? हाँ। जब से तोला देखेंव ना, हाँ। जब से तोर से नैनाचार होय, जब से तोर गुरतुर बोली सुनेंव ना, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे राजा? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। जाव रे टूरी हो, टूरी मतलब कोरोना हो जाए, आँखी हो जाए, बुखार हो जाए, मलेरिया हो जाए, मर जाव रे, उतना नहीं रे। खुशबू, सुनत हस? बोल ना। से तोर से मिले हों ना? हाँ। कुछ बोलना चाहत हों यार, अगर मैं एक बात बोलूं तब बुरा तो नहीं मानबे? ओहो बाबा, अगर गलत रही के बात रही तो गलत समझहूं, अउ नहीं समझे के रही ना तो नहीं समझहूं। बोल ना, का बोलना चाहत हस? अच्छा, सच्ची में बोल दूं? अब बोले के चीज हरे तो बोलबेच करबे ना। खुशबू। हाँ। सुनत हस? लव you खुशबू। अच्छा सुनत हस राजा? हाँ बोल ना। अरे यार, मैं जब से तोर से मिले हों ना, अच्छा। जब से मैं तोर से बात करत, मोला बहुत अच्छा लगत हे बे। ऐसे लगत हे मोर दिल के हर बात ला तोर जगह शेयर कर दूं करके। अच्छा। सुन ना राजा। हाँ, बोल ना। अगर बोलत बोलत कुछ मैं बोल दूँ, ते तो गलत नहीं समझबे ना? अरे ओ पागल, एमे गलत समझे के का बात हे यार? जैसे कि मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, वैसे तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। अच्छा, तो सुनबे राजा? सुनाबे। सुनत हस? हाँ। I love you to Raja. लखन सिया राम चंद्र की जय। बोलो सीताराम सिया बलराम। खुशबू, सुनत हस? जब से तोर से मिले हों ना, तो मोर दिल में कुछ आवाज हे, अपन दिल के बात ला अपन जुबान से बोल दों। बोल दे ना। अच्छा, खुशबू सुनत हस? दिल एक मंदिर है। अच्छा। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। हैं? माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अरे चाय पियो कप से, केटली से नहीं। अरे चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार करो सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा सुनत हस राजा? सुना ना। अरे यार, तोर दिल के बात ला तैं बोल देस। हाँ। अब मोर दिल के बात ला मैं बोलूं? पक्का। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहिए। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। खुशबू, लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। ओहो। लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। अच्छा। गले लगाने का मन करता है यार, मगर इज्जत का है सवाल। ए लइका हो, मोला ज्यादा शायरी वायरी नी रहय, नी आय, मेढ़ा आदमी उपाक में शॉर्टकट में कथों। चार नग आलू माड़ी भरे झोर, चार नग आलू माड़ी भरे झोर। तरिया में नहाय ल गेंव मोर चड्डी लेगे चोर। सुन ना राजा। हाँ, बोल ना। मोर दिल के बात एक अउ रहिसे। अच्छा, का बात है? जल्दी बोल। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं, मगर उठाता कौन है? अच्छा। अजी पतझड़ में पत्ते गिरते हैं, मगर उठाता कौन है? ओहो। प्यार तो सभी करते हैं, मगर निभाता कौन है? अच्छा। तुम निभा पाओगे? मोर ऊपर भरोसा नहीं है का? भरोसा हे ना। अच्छा। खुशबू सुनत हस? जब मैं शहर में पढ़ाई करत रहेंव ना, मोर कोई दोस्त नहीं रहिसे। जब यहाँ आए हों, तो तोर जैसे बहुत अच्छा दोस्त मिल गे। ऐसे लगथे कि तोर संग कहीं बहुत दूर घूम के आते हों। ओह राजा, मोर दिल के बात ला तैं आसानी से जान लेस। अच्छा, अच्छा। मोरो मन होवत हे कहीं घूमे जाए के। ऐसे का? हाँ। तो चल चलथन ना। चल ना चलथन। कहाँ जाबो? तैं ह बता ना। ए जाओ रे मोहंदा, जाओ मोहंदा। खुशबू, हाँ। ऐसे करथन, मोहंदा जथन, वहाँ विश्वकर्मा जयंती मनाथे कथे। पहले बसना चल देबो, वहाँ से शॉपिंग करके मोहंदा आबो, वहाँ रोंगो नाच होथे कथे। अच्छा। रात भर देखबो। तो चल ना राजा, लेट मत कर ना, चल ना। ले चल। अभी टाइम है, चल। चल, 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 चल। ले चल। कते तन जाई महू जाऊँ रे। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। तोर बरे दौना। माया लागे ना। तोर बरे मैना। माया लागे ना। One, two, one, two, three, four. बर दव ना मया लागे ना। तोर बर मैना मया लागे ना। हेलो, हेलो, डीओ मन गिर गे का रे, जनरेटर चालू करे लागही का रे। हाले ना डोले कहीं बोले, ए मोर मैया नइये का पथरा मा, ए मोर दाई नइये का पथरा मा। मर गे का रे? खुशबू। हाँ। चल ठीक है, मैं घर चलत हूँ ना। कैसे बात करथस राजा? अभी टाइम नहीं होए, अब घर जाहूँ करके बोलथस। अरे ओए पागल, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे। हाँ, पता हे मोला राजा, 4 बज गे, लेकिन तैं ना राजा, जब भी आथस ना, तब भी इसने करथस। अगर जाना चाहता ना, ले जा, मैं तोर संग बात नहीं करूँ। नहीं देव दादा, 100 रुपया। बात ला तो समझे कर यार। अरे ओए पागल, अगर तोर मम्मी पापा ल पता चल जाही ना कि तैं मोर साथ मिलथस, तो सोच, हमर मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हूँ कि तैं जल्दी घर जा, काबर तोर मम्मी पापा ला शक झन हो करके। अच्छा सुनत हस राजा? हाँ, बोल ना। मैं तोर से एक बात बोलूं? एक बात का 10 बात बोल ले। अच्छा सुनत हस? हाँ। मैं कैसे किनकन लेव राजा कि तैं मोर से इतना प्यार करथस? अच्छा, मतलब तोला मोर प्यार ऊपर थोड़ा सा भी भरोसा नहीं? नहीं है मोला यकीन। अरे ओए पागल, मैं तोर से इतना प्यार करथों, इतना प्यार करथों, अगर तैं मोला नहीं मिलबे ना, मैं तो मर ही जाहूँ। कैसे बात करथस राजा? पता है, अगर तोला अभी भी भरोसा नहीं होथे ना, तो अपन सीना ला चीर के अपन दिल दिखा सकथों। दिल चीर के देख तेरा ही नाम होगा। दिल चीर के देख तेरा ही नाम होगा। मेरी वफा, मेरी सितम, तेरा ही बयां होगा। आज भरी हाँ। अउ काय कहे जानथस? काय? तोरे बर ये दव ना मया लागे ना, तोरे बर ये चेपटी रा रे टूरी रा। काले जाथो कथस अउ टूरा टूरा मन सन गाना गाथस। मैं डोकी दिल बताऊं जा। सुन ना। ओए, तुम्हार पूरा गदर पिक्चर ला देख डारे। गदर 2, अब गदर 3 निकलने वाला है। अच्छा सुन ना। हैं? ले ठीक है, हाँ। चल नोनी जल्दी घर चल जाबो। जाबो, लेट हो गई। ले चल। ले चल। अउ सुनत हस खुशबू? हाँ। अउ टाटा टाटा टूरी, तोर बाल खुला खुला। अब फिर चालू हो गइस। अउ मोला तो फंसाए ले रे, दीवाना बनाए ले रे। मोला तो फंसाए ले रे, दीवाना बनाए ले रे। मोला तो फंसाए ले रे। राजा। अउ लव लेटर तो पटाए रे रे, दीवाना बनाए ले हे। माँ। बृजलाल पटेल के तरफ से 50 रुपए पुरस्कार मिले हे भैया, रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। चिल्ला ना रे तोर दई ला रे। माँ, माँ। मैं तोर छेरी पठरू आगे मैं। जय राम जी। जय राम, जय राम। कतका ला? वाह। तोर मेछा हा। जय राम जी यादव भैया। जय राम तो कहात हों भैया। एकर दई ल देखे हस? ओकर दई ला? हाँ? ओला त मैं रोज देखत हूँ। खसबुसहा नहीं तो। तोर दई ल देखथों कथे रे। का? तोर दई ल देखथों कथे। ओहो, उसने नहीं कहाथे गा। हैं? आनी वानी जात रथे ना, दीदी मन घर बैठे ल जात रथे। हैं? तेला देखथों कहाथे, बने त कहाथे, तो हम अगर सुन। ऐसे कहे का आखिर कोचकैया रे हमें हम। नहीं, उसने मत कर। ओला हम देखथन डोकरी ला। हाँ, तहूँ देखथस, घर में रथस त। ऐसे का? हाँ। कैसे रे तोर दई कैसे घर में नहीं रहे रे? ओहो, दीदी मन घर दहन गे होही, नहीं तो मीटिंग होही ना, तिही दहन गे होही। जब ले रोज दिन कॉलेज ले आथन, एक कन ओकर पाँव तक एकदम निमाड़ हे रे। हाँ हो भाई, कैसे ना, तेहा बने नहीं समझा, तोला ठगे के न तहरी दई। ऐसे का? ता? ए डोकी दाई। जा, हैं? एक घाव चिल्ला। ऐसे का? ए डोकी दाई। ए माँ। ओए। वाह। ए हमर माँ। वाह दे ओए कहाथे रे। कहूँ कैसे कैसे करथा? ए बाबा। कहाँ गे रे दंतेवाड़ा दंतेश्वरी? ऐ का हो गे रे? हाय मॉम। रात दिन हाय मॉम। हाय मॉम। या लोग लइका के मार में मरी जाहूँ गौटिन है। त हमू आएन कॉलेज त हाय मॉम नी कबो। त कैसे कर? त मैं डोकी दई त नी कहूँ। कैसे रे खुशबू? ये माँ। अब बलेट में आत हती हाँ। कहाँ गे रे दई ते हाँ? अब्बड़ चिल्लात ये दाई मैं कहाँ जाहूँ या? ओ दे, कमला सन ब्यूटी पार्लर गे रहे, ये दे मोर बाल वाल एकदम कटाई सोटाई से लंबा लंबा मात्र राखबे किहिसे। सुन ना माँ, हाँ? मोला बड़ भूख लगत, कुछ बनाए हे दीदी हाँ? आई, कुछ नाश्ता तो बनाए हे कस लागथे। एला बने खवा, ये दाई? बने पिया। हाँ। ए, कॉलेज में इतना घुंडैया मारे हे, इतना घुंडैया मारे हे। ये दाई? फंक्शन में भाग ले रहिसे। हाँ, ये मोर बेटी, हाँ। हाँ, इतना नाचे, नाचे, इतना नाचे, नाचे, गजरा छड़त ले नाचे। तब बेटी का करे बेटा, मोर बेटी। तोर बेटी हे? ता? हाँ। मोर बेटी पढ़ाई में फर्स्ट, काम बुता में फर्स्ट, कहीं बुता में मोर बेटी फर्स्ट हे, जानत हा नहीं? जे काम बुता में फर्स्ट। हाँ, पढ़ाई लिखे में फर्स्ट। अउ लाइन मारे बर घलक फर्स्ट। जे दिन में पता चलही डोकरी सांठ हो मरी जाबे ते। ये काय काय कथस माला, कहीं कुछ मत बताबे कहाँ अउ वैसे यार, एहे वाला बता दे, दिल चीर के दे। ये खुशबू आ रोंगो, काय ठुसुर पुसुर होत हो रे? ए का जानबे डोकरी? ये दाई। सही बता। प्यार करे ते मैं जानबे। ये टूरा कैसे उल्टा पुल्टा गोठियाथे दाई? चुप ना रे चिपटा। चुप नहीं, टूरी है। बंद कर दे तो। अच्छा, स्त्रीलिंग। ए माँ, हाँ बेटी। ले वो मैं जात हूँ, मोला भूख लगत हे भी। हाँ, ले बेटी, जा। सहेली के बर्थडे त मैं हुई धान घलो चल दूँ, हाँ? हाँ, ले खा ले, खा ले ले माँ, मैं जल्दी जात हूँ। जा बेटी। ले जात हूँ। हाँ, टाटा। बाय बाय। टाटा बेटी। हाँ माँ। ए तो यार, ए कुबरी टूरी देखा था तो, अभी ले ओकर बचपन इहाँ नी गे हे दाई कथों। मोर हा तो नी गे हे, त मोर टूरी मन के हा का हालत जाही। हाँ। ए रोंगो। ओए। त ते हा कैसे कॉलेज में रही गे रहे रे? कहाँ वो, वहाँ मैं काले तन उतन भैंसा चरात। ये दाई त मोर बेटी नाचिस बेटा। नाचिस वो। ये दाई ते देखे। नाचिस, इतना नचई नाचिस। ए, सुना, ए रोंगो, ओए। कैसे मोर बेटी नाचिस बता तो रे। हैं? बता ना कैसे नाचिस। टच, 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 टच। तन बदन मोर झकन। ये दाई, उही गाना में नाचिस मोर बेटी हा। हमर खुशबू के एक ठन नस नस हालथे बेटा, जानथस नहीं? ऐसे का? हाँ। तहूँ अपन जवानी में बिकट नाचस का हो? ये दाई मोर जवानी में तो इसने इसने डोकरा मन मोहा जा रे, वहाँ 100, 200 एकदम गाँव के बेटा। मोर नचाई तो नचाई बेटा, मोर चेहरा ला देख के फिदा हो जाए। हाँ, ईमान से बेटा, अभी तक ले पूछ ले, एको दिन देखिन होई कोई कोई करा। फिर आले माले तोर तीरे में नहीं ओधत रहिस हे। नहीं ओधे बेटा। बेटा, मीना कुमारी के हाथ लागे घड़ी, जानथस नहीं? ते त एकदम नचकारिन असन दिखत रहे हो बस। नचकारिन मन सही? एक झन जात हे, माली भाठा म जात हे, तिसने दिखथस ते। कइसने? एक झन नजरिया बन के निकले, तिसने दिखथे तोर चेहरा। मैं हा उसने दिखथंव? हाँ। सही? हाँ। ते वो नाचा ला कहाँ देखे बेटा? हैं? कहाँ देखे रे? मैं त इंहचे देखे हंव। ये दाई हा, त मोर चेहरा के अब्बड़ छन हे रे। अइसे का? ता। ए डोकी दाई। हाँ। मोला खुशबू काय किहिस जानथस? आई का किहिस? आज 10 बजे कॉलेज जाबो किहिस। हाँ। हैं? हाँ। अउ तन कॉलेज छोड़ दूँ। हाँ। अउ जानथस? हाँ। तोर बहिनी मन फोन लगा रहिसे। मोर बहिनी मन हा? तब वो। ये हमर गांव में नाचा देखे ला आबो किहिस ओ। ये दाई, सही में कका? सारा बोंग वाला। ये दाई, सारा बोंग वाला नाचा होही? काली होही वो। जान दे, वो पेटला महाराज ला तो देख डारे हों बेटा मैं हा। वो हा त मोर सिखाए रे। वइसे का? ये दाई, वो महाराज हा एक दिन मंत्र पढ़े आ रहिसे। हाँ। अउ देख ना बेटा, मस्त सबोरा पूजा गाष्ट करेन बेटा। तहन मोला का कहाथे, एकदम सुंदर दिखथस वो कहाथे। रोगहा तोला सरम नहीं लगे, मोला लाइन मारथस केहेंव मैं हा। मैं जान डारे हंव। हैं? महाराज तोर सेटिंग हे तइसे लागथे। नहीं दाई, नहीं, लेकिन संगवारी ए गा, एक साथ पढ़त रहेन बेटा। ए डोकी दाई। हाँ? बाजार तन ले काय काय लाना हे मोला बता। ये दाई साग सब्जी ले आनबे बेटा, अब तोर ददा तो नहीं हे। हाँ। अब तोला का का लाना हे तोर पसंद से ले आनबे बेटा, अउ का करूँ? ले ठीक हे डोकी दाई। हाँ। ए डोकी दाई। का ए? एक बात बताओ। बता ना गा। ते घर में अकेली रथस? एक झन रथों बेटा, देखथस, तोर ददा अभी तक ले फोन नहीं करे हे ले। अउ मैं अकेला घर में रथों। हाँ। ए डोकी दाई। का ए? कोनो ल झन बताबे। हाँ। तोला देखथों नहीं। हाँ। तहन मोला एक डौल एक डौल के लागथे। एकदम दुनिया भर गोठियात रथे। अउ मोर दिल काय कथे जानथस? काय कथे गा? ये ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? तोला कइसे कहा डोकरी, मोला बहिर लागत। शरम नहीं लागे। त बहिर लागत हे त सेफ्टी में चल देते दाई, कि हाँ, कहीं वो दहन चल देती। नी जावो। हाय, मोर जांगर आंगर बइठ जाथे रे, रोंगो का किन दाई, हाय। कइसे लागत हो? ये दाई तो ददा छोड़ के दे गे हे। आज ले एक ठन फोन ना फान। नी रे, तोर ददा के ऊपर मया मोर ऊपर नहीं हे। ओला छोड़ ना वो, मोला बना लेन वो। कहीं वो बनाए के तो बनाहूँ रे। अइसन गोठियाथस त डोकी दाई त मजाक नहीं करूँ या, तबियत खराब हे का? एकदम कइसे हाथ गोड़ हा सुकसुका जाथे बेटा। कइसे ला गोड़ नहीं चलत हे रे। गोड़ हाथ ला दबाबा लू करे लागही का हो? दबाबा लू कहाथस त। कइसे लागत कुछु बताबे? ये रोंगो। ओए। कोन जनी का बीमारी हे मोला। डॉक्टर बलाओ का झाड़ फूका जल्दी करो। कोन जनी का बीमारी हे मोला, कोन जनी का बीमारी हे मोला, डॉक्टर बलाओ का फूका जल्दी करो। ए, बैगा बुलाओ का सूजी पत्ती जल्दी करो। ए डोली, तोला का होगे? ए, तोला का होगे? ए, आना गोली खा ले। बड़े बड़े गोली देथे डॉक्टर बाबू। बड़े बड़े गोली देथे डॉक्टर बाबू। ये मोर कनिहा ला लागड़ रे, लागड़, लागड़ ना रे, कनिहा दाई। ये मोर कनिहा ला लागड़ ना रे, लागड़ ना रे, लागड़ ना। कोन जनी का बीमारी हे मोला, डॉक्टर बलाओ गा, सूजी पत्ती जल्दी करो। ए, डोकरी के आज नियत ठीक नहीं हे, तइसे नियत ठीक नहीं हे। अतका मैं ह मारत हों दाई, त एको कन त मोर दुख ला समझते रे। दे मोला पैसा दे, मैं तुरंत बाजार जाहूँ। ये दाई, हाय। वो तोर पुराना लवर काय कहत रहिस? कोन मोर पुराना लवर? उइते आय रहिस। इहा। ओ। नहीं हे दाई, मोर पुराना लवर कोई। डोकरी दाई। जल्दी जा बेटा, साग सब्जी बाजार ले ले आनबे। मैं हा तोला चक बक रांध के उद्दत तुरंत तैयार करके दूँ। ये साल तीजा आथे का वो तोर बहिनी मन वो? हाँ, हमर बहिनी मन तो आथे दाई हमर घर। अउ तोर दमांद मन घला का आथे? ये मोर कति दमांद आही रे? त छोड़े ला आत होही का वो? आई हमर बहिनी दमांद मन कहात हस? हाँ। नहीं आ रे, हमर बहिनी मन आही बस में बैठ के। बने करिस नहीं आते। हाँ। ओमन रात का नाचा देखाय लेगहूँ। नाच के नाचा देखाय लेबे, अब बने बने कहीं पान, गुटखा, अउ गुपचुप को रखावा। वइसे बने ओकरे मन सन घसरत घसरत रहे। घसरत घसरत एकदम। ले ठीक हे डोकरी दाई, मैं जावत हों। हाँ, हाँ। ले चल ठीक हे, आओ। हेलो, हेलो। कहाँ हे झोला हरे मोर? या, ये बोरी ल धर के जाऊँ। एला धर रे पेट वाला, तोर बैग ला। ए खुशबू, ए कहाँ चल दिस टूरी हे कथों? जय राम जी। जय राम। हमर खुशबू ल देखे हस? तुम्हार खुशबू ला? हैं? ओला तो रोज देखथों जी मैं। अच्छा, ये बात बता। हाँ। खुशबू भेजही ना त बाजार तन के कि मोला बोल देबे, ठीक हे? अच्छा, ते बाजार जात हस? मैं बाजार जात हूँ। ले, ठीक हे, ठीक हे। अभी आही तान मैं भेज दूँ ना। हाँ, हाँ। चल, ठीक हे, मैं बाजार तन जात हूँ। मैं बाजार वाजार करत रहूँ, तन भेजबे। ए दे नान नान कोचिया मन बइठे। ए तोर घोलहा पताल के कति आना। ले बइठे रहन दे, बइठे रहन दे। ए तोर लुटू भांटा कतका हे जी, हे जी? 10 रुपया, 100 रुपया लुटू भांटा के। तो लुटू भांटा भरता तक नहीं बने। मरार आदमी ल तुमन सिखो बाबू रे, इकर मन के लीन लेना चाहिए, इकर मन का जाना चाहिए। या, ते कहाँ गे रहे रे? कहाँ जाहूँ, मोर सहेली के बर्थडे रहिस त मैं केक काटे ल गे रहेंव। लाल लाल भांटा टूरी लाल लाल, लाल लाल भांटा टूरी लाल लाल। लाल लाल भांटा होथे रे? नहीं, उमन तो बजाइस नहीं। कोन मरार का लाल लाल भांटा ले हो रे तुमन रे? ते कुछ भी गाय ल नहीं आय, बजा देथे मन। सही हे ना? ते कहाँ गे रहे नोनी? कहाँ जाहूँ मैं? हाँ, मोर सहेली के बर्थडे रहिस त केक काटे ल गे रहेंव का? सहेली के बर्थडे रहिस हे? हाँ। मोर डोकरी दाई का कहिस जानथस? का कहिस? उतन खुशबू ल कॉलेज छोड़ देबे। आज तोर काजल के रिजल्ट सुने ल जाबो कहे रहिन। हाँ। उतन कॉलेज तोला छोड़ दूँ। हाँ। अउ काय जानथस? का? आज तोर मौसी मन आत हे। हाँ, मौसी मन आत हे। हाँ, खुशबू के मौसी आए हे। अउ तोर मौसा मन नी आत हे। काबर गा? अउ तोर मौसा मन नी आए त मोर डोकरी दाई किहिस, मोला मौसा कबे किहिस। वाह। मतलब ते ह मौसी मन ला घुमाए बर लेगबे, उसने किहिस होही गा? घुमाए लेगहूँ रे, नाचा देखाए लेगहूँ, सब झन नाचा देखे ला आत हे। त एक बात बता, बाजार तन जात हों नोनी, तोर बर काय काय लाना हे बाजार तन? बाजार तन कुछ मत लानबे। हाँ। गुलाब जामुन, जलेबी, समोसा, बस। बस। फटाका। काबर फटाका? पास हूँ त नहीं फोड़बोन। अच्छा, पास होबे त? हाँ। ले चल, ठीक हे। अउ एक कनी जाहूँ मैं हा ब्यूटी पार्लर। का? ब्यूटी पार्लर का? वो कइसन होथे रे? ये दाई, ब्यूटी पार्लर नहीं जानस ते, वो दिन गे रहेन, भुला गेस। काला कथे जी ब्यूटी पार्लर? ये भगवान, वो दिन गे रहेन गा तोर संग। अच्छा, वो महिला सैलून। हाँ। वहाँ काय काय रोकथे रे? वाह, वहाँ कुछ नहीं करे गा। वहाँ जाहूँ, थ्रेडिंग बनवाहूँ अउ चेहरा साफ करवाहूँ, बस। ठेसिंग? ये दे। काला कथे ठेसिंग? एला कथे, एला, एला, एला। अच्छा, अइसे मेड़ छोले कस अइसे रापा म छोलथे का रे? इतना सुंदर मोट मोट बनाए हे भगवान ह, तेला छोल छोल के, छोल छोल के, छोल छोल के। एक हरिया होही तहन ओमे धान बोही तइसे लागथे। हमर सैलून में उसने नहीं आय भैया, 2 मिनट जा, खरा खरा साफ। कतका कल्लाथे तेला हमन जानबो। अच्छा। इसने बिरोनी ल बना रथे ते मैं देखथो नहीं रे। इसने आँखी बाटा फूल जाए रथे। जानो मन ला एकर घर वाला दोहन के तीजा छोड़े ला आए के से। ए खुशबू, एक बात तोला पूछथों। ले पूछ। कइसे रे तुंहर सैलून अउ हमर सैलून में अंतर हे रे? कइसे? तुंहर सैलून ला देखथों ते गुड़ुप ले ढांक दे रथे। हमर सैलून ला कइसे भंग भंग ले उघार दे रथे रे? ये भगवान, वो बात अइसे रोगो। हैं? तुंहर सैलून में ना मस्त ग्राहक मन जल्दी जल्दी आए अउ जाए, मस्त खुले के ना बने खोल दे रथे। अइसे का? हमर सैलून में ना कोनो ताक झांक करके मत देखे, कहीं लगे ना तोप दे रथे। ले ठीक हे, ते सैलून जा, मैं मिठाई फटाका सब लानहूं, नहीं ठीक हे? हाँ, ले जा। फटाका ल के ठन लानहूं वो? ते जान ना कतना लानबे तेला। 12 ठन लानहूं। कइसे कइसे? 16 नंबर के। हाँ। छे ठन तोर दाई के मुड़ी में। काला? छे ठन तोर मौसी के मुड़ी में। काय गा? फोड़ दूंगा। वाह, अउ मौसी अउ माँ मर जाही ता? मैं तेरे को बना लूंगा। बारे। आवा जल्दी, ठीक हे? हाँ। ते बजा तले जल्दी आ रहा। हाँ। हाँ। ले ना, अतना टाइम हो गे, लेकिन राजा के कोई पता च नहीं हे। 10 बजे मिलहूं करके बोले रहिसे, लेकिन अभी नहीं आए हे। ते कल ना अइसे करथों, एक बार कॉल करके देखथों, शायद रास्ता में होही। हेलो। हेलो। हाँ खुशबू। हाँ राजा, का करत हस? मैं घर में काम करत हूँ यार। घर में काम करत हस? हाँ। तैं तो बोले रहे 10 बजे मिलना हे खुशबू करके, मगर तैं अभी लेट हे बस। का करों, मोर बाबूजी के अचानक से तबीयत खराब हो गे, तो सब काम ला मोला करना पड़त हे। अच्छा सुन ना राजा, मैं ज्यादा टाइम ना वेट करे नहीं सकों, मोर साथ में हमर नौकर आहे, ते करे थे तुरंत आहे। अच्छा, वैसे तैं का करत हस? मैं मैं का करों, मैं का करों, तोरे बिन चैन नहीं आवे, सजना मैं का करों, मैं का करों, खुशबू। का राजा, अभी आकर बोलत हस खुशबू? कितना टाइम से वेट करत हूँ, पता है तोला? अरे ओए पागल, जितना समय के यहाँ मोर ते इंतजार करत हस ना, उतना समय के मैं भी आ चुके हूँ। पता है, मैं तोला छुप के देखत रहूँ, अगर खुशबू मोला एक पल नहीं देखही तो कैसे करही करके। अच्छा सुनत हस राजा? हाँ? मैं तोला एक पल भी नहीं देखों ना, मोर दिल बहुत धक धक करथे, डर लग जाथे। राजा का करत हे, का नहीं, कहाँ है, कैसे, कौन से हालत में? अच्छा, अरे पागल, जैसे तोर हालत है ना, जैसे ते मोला एक पल नहीं देखा तो तोर दिल में अजीब से बेचैनी छा जाथे ना, वैसने मैं तोला नहीं देखों ना तो मोरो दिल में अजीब से बेचैनी छा जाथे। जैसे तोर हाल है ना, वैसने मोरो हाल है जी। अच्छा। हाँ। खुशबू। अच्छा, मैं तोला कुछ काम बोले रहेंव ना? काम बोले रहिस? हाँ। कौन से काम? अरे पागल, आज हमर दूनों झन के रिजल्ट निकलने वाला रहिस ना, तो रिजल्ट देख के आबे। का होइस तोर रिजल्ट के? अच्छा, ओला कथस? हाँ। सुनत हस राजा? हाँ? मैं पास हो गेंव राजा। अच्छा, तो पास हो गए? हाँ। यस। खुशबू, हाँ? ये तो बहुत खुशी की बात है कि तैं पास हो गेस। अच्छा, मोर रिजल्ट के का होइस? मोर रिजल्ट ला बता दे। अच्छा, तैं हा? हाँ? अरे यार, तैं भी पास हो गे। अच्छा, मैं भी पास हो गया? हाँ। यस। खुशबू, आज तो डबल डबल खुशी की बात है यार। तैं पास हो गेस, मैं भी पास हो गया। आज तो बहुत खुशी की बात है। आज फुल घूमबो फिरबो, शॉपिंग करबो। अच्छा, डबल डबल खुशी है। पता है राजा, ये चीज ला ना मोर माँ पापा जान तो बहुत खुश होही अउ मोर माँ हा कही कि मोर बेटी पास होगे कहिके। अच्छा, ये तो तोर मम्मी पापा की बात है। जब मोर बूढ़ा बाप ला पता चलही ना कि ओकर राजा बेटा पूरा कॉलेज में टॉप करे करके, तो ओकर शकल ला देखने लायक रही। अच्छा, मोला एक बात बता खुशबू। हाँ। आज ये साड़ी में तो बहुत सुंदर लगत हस, ऐसे लगथे कि तोला देखते रहूं। अच्छा, मैं हा? हाँ। मोला तो वैसने नहीं लगत हे, हमेशा की तरह ही नॉर्मल लगत, बस और कुछ नहीं। मैं जानत कैसे लागथे तेला। टूरी मन जींस पहनथे ना, त खेखड़ी खेखड़ी दिखथे, अउ साड़ी पहनथे त एकन मोटा मोटा दिखथे। देखे, मैं जान डारथों, मैं बजरंग बली हूँ, त मैं जान डारथों, देखे। खुशबू, मोर कहे के मतलब, तैं हमेशा कॉलेज जींस टॉप में जात रहेस ना, आज अचानक से साड़ी पहने हस, तेकर सेती तोला अच्छा नहीं लगत हे। जब कोन ला अच्छा लगथे जानथस? जैसे कि तोर चाहने वाला, जैसे कि मैं। अच्छा। अच्छा, मोला एक बात बता। हाँ। आज मने मन में भारी मुस्कुरात हस, का बात है? मोला भी बता दे। कुछ बात नहीं राजा, बस ऐसे, कुछ बात नहीं, बस। अच्छा, मैं तो रग रग से वाकिफ हूँ कि तैं कब बहुत खुश रहथस, कब दुख रहथस, लेकिन आज तो मने मन में भारी मुस्कुरात हस, बता दे यार। हाँ, बात तो बहुत ज्यादा है राजा, लेकिन मोला टाइम नहीं मिले रहिसे, कब बताऊं, कैसे बताऊं, कहाँ बताऊं, ऐसे करके। लेकिन आज टाइम मिले, आज तोला हर बात बताना चाहत हूँ मैं। हाँ। ऐसे का? अब का बात है, जल्दी बता दे। अच्छा, सुनत हस राजा? सुना बे। सुनत हस? हाँ। पहले ना राजा, हमर घर में दो झन रहेन, हाँ। अच्छा। अब हमर घर तीसरा मेहमान आने वाला है। कब? अब वही मजा। रा, रा, रा। काबर ये लड़की ला दूसरा लड़का देखे बर आने वाला हे। तहन ये टूरी के बिहाव होही ना, तहन ये टूरा घुलन घुलन के रोही रे। तहन कहत रबे, मैं का करूं, मैं का करूं, गोला पी के सुते रबे। रा बेटा, पता चलही रा। ए खुशबू, तैं का बात बोलत हस यार कि कल तोला कोई दूसरे लड़का देखे बर आने वाला है? अरे ओए पागल, अगर तोर शादी किसी और के साथ हो जाही, त मोर का होही? मैं तो जीते जियत मर जहूं रे पागल। ओह पागल, कोन बोलिस तोला वइसने? अगर कोई लड़का मोला देखे बर आ गे अउ मोला शादी करके ले गे, तो तैं का करबे राजा? मोर बिना रह पाबे? अउ सुन ने राजा, मैं तोर बिना रह पाहूं का? जब तैं मोर बिना नहीं रह सकस, तब मोर से बेहुदा मजाक काबर करत हस पागल? ओहो, मजाक नहीं कर, समझ जा ना तैं हा कइसे। अरे पागल, अगर मन के बात ल पढ़े के शक्ति रहतिस, त मैं ज्योतिष रहतेंव। का बात है, बता भी दे, बात ल गोल गोल घुमा मत दे। अच्छा, सुनत हस राजा? हाँ? ये खुशी के बात हरे, एला तोला बताऊं ना, तैं बहुत ज्यादा खुश हो जाबे। अच्छा, मतलब अतना खुशी के बात है? हाँ। जब से बोलेस ना कि खुशी के बात है, अब तो का खुशी के बात है, जे बात ला सुने बर मोर कान तरसत हे। अब का बात है, जल्दी बता दे। अच्छा, हे भगवान, बताऊं तो बताऊं, कैसे बताऊं राजा ला? अगर ये चीज ला मैं राजा ला बताहूं तो राजा गुस्सा तो नहीं हो जाही ना? अगर ये चीज ला मैं राजा ला बताहूं तो राजा स्वीकार करही कि नहीं करही, सोच के डर लगत हे। चल बता ही देथंव, एक दिन तो बताना से तो पड़ही। का चीज ला बताही? अच्छा सुनत हस? हाँ? सुनत हस राजा? बोल ना। राजा, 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 मैं प्रेग्नेंट हूँ राजा। का किस भांचा? प्रेग्नेंट? उसने नहीं की। अच्छा, परमानेंट। अच्छा, मने ए लड़की ह ए लड़का बर परमानेंट जाना चाहत हे। देख, मैं बजरंग बली हूँ, त मैं समझ सकथों, देखे मैं जान डारथों। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली, वो भी मोर बच्चा के। अब खुशबू ला मोर से अलग करके ना, एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब खुशबू ला अपन आप से अब दूर कर देथों। ओकर बाद रोते बिलखते तड़पते अपन घर म जाही, ओकर रोना तड़पना ला देख के गोरधन साहू मोर घर म आही। तब कतना चीज के घमंड करत रहिस ना, ओला अपन बाबूजी के कदम में झुका के रखहूं। गोरधन साहू, अब बेइज्जती तोर होके पारी आ गे अब। लेकिन खुशबू ला पता चलन नहीं दों कि मोला सब बात पता है। ओकर सामने ऐसे नाटक करहूं कि मोला कुछ बात पता नहीं। चल, बात करके देखथों। खुशबू, ए खुशबू। हाँ। अरे यार, का बात बोलथस, मोला कुछ भी तो समझ में नहीं आय। हवा की तरह आथस अउ कुछ बोलथस अउ झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। का बात बोलना चाहथस, मोला कुछ भी समझ में नहीं आय। ओहो राजा, मैं इतना जोर से बोले हूँ, अगर कोई भी दूर में इतना कि सुन डरते खुशबू का बोलना चाहत हे कि, लेकिन तैं ना राजा, रह रह के वैसे। अरे का बात? अच्छा, मोला एक बात बता, तैं मोर से प्यार करथस? हाँ, प्यार करथों ना, दिलो जान से प्यार करथों तोर से मैं। हाँ। जब मोर से अतना प्यार करथस, त बोले बर डर्रावत काबर, काबर हिचकिचावत हस? डर्रात नहीं हूँ पगला, समझ जा ना। अच्छा, एक काम कर, हाथ में हाथ दे और आंखों में आंखों मिला के बोल दे कि का बात हे। अच्छा बताऊं? सुनबे राजा? सुना ना। सुनत हस राजा? हाँ। राजा, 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 मैं तोर बच्चे की माँ बनने वाली हूँ राजा। अरे वाह खुशबू! ओए पागल लड़की, ये का बेहुदा मजाक करत हस? अरे ओए, आज कतना डबल डबल खुशी के मौका रहिस हे और खुशी के मौका में तैं ऐसे बेहुदा मजाक करत हस। अरे तोला शर्म भी नहीं है? ए खुशबू, तोला पता है ना कि राजा ला ऐसे बेहुदा मजाक बिल्कुल पसंद नहीं है। बोल दे, जेन बात बोलत हस, वो